क्यों खामखा गेले गेले हो रही है? कानां पर का मत ना टालै, देख तेरे 3 दिन हो लिए हैं मन्नै। अरे मैं नहीं सुणूंगी, चाहे तो ले चल ना, मैं एकली चली जाऊंगी। एक काम काम दिखै है तन्नै। ड्यूटी भी करनी जरूरी सै, आई बात समझ में? प्राइवेट नौकरी करूं सूं, अगले लात मार के बाहर काढ देंगे, सरकारी कोनी लाग रहा। हाँ, तो मैं भी न्यू चाहूँ, काढ दे तो अच्छा रहो है। एक तेरे जड़ राख्या है के सब किमे, घर बार का और भी तो काम होंदा होगा। सारा कुणबा कट्ठा होके खून काढ ल्यो मेरा, ठीक है, सुए लियाओ भर ल्यो, हाँ, और बेच आओ किते। फिर क्यों ब्याह करे था? इब तो नहीं सा दिखा कि मैं खून पीऊं तेरा। लुगाई की भी जिम्मेदारी होंदी होगी, नू बता दे, के ड्यूटी ड्यूटी रहेगी? या किस किताब में लिख राखी है कि तन्नै मैं ले जाऊं थारे घर, मैं ले आऊंगा? एकली भी जा सकै, देश जान के साधन जावे है। क्यों चली जा एकली? फांसी खा जा, मर जा, फिर चाहे मैं एकली जाऊं और चाहे किसी और नै गेल लेके जाऊं। बड़ी बेहूदी रांड रे तू तो, हैं? क्यों मर जाऊं मैं? मेरे माँ बाप क्यां के लागेंगे? तन्नै तो और खसम पा जाएगा। हाँ, पा जाएगा मन्नै तो, और बेहूदी लागूंगी मैं तो तन्नै। तो जिंदा जी टोह ले लो। के बात होगी, इतनी ऊंची ऊंची क्यां तै बोलो हो? ए, रहण दे ना, थारे तो खप्पर भरया होया है। तड़के पहले संगर के बैठ जा है, न्यू नी किमे काम धंधा टिका लूं घर का। ना, हमें घर में फालतू दिखां थामनै लोग लुगाइयां नै, सबका खर्चा भी ठावां और डांट भी सुणां। ए, म्हारे खातर तो टेम ए कोनी इस खसम नै। तो घर का काम तो मैं करने लाग रही हूँ, और कुकर करया करे जीजी? रहण दे, जिसी फली फोड़ै है ना, सारा बेरा हमनै। क्यों आ रहा है ये? क्यों किलके किलके मारण लाग रही सो? आए, मैं क्या था, मेरी माँ बीमार हो रही है, मन्नै इसती 4 दिन हो लिए रोंदी नै, लेके कोन जांदा यो? अरे कोना मरै तेरी माँ, कोना, राम ठावै, डट जा। हाँ, तू तो हाँ, न्यू मर जा, अरे माँ, मेरी सास को कोई। अरे बड्डे छोटे की शर्म भी कर लिया करो। अरे डांट ले इसनै, सारा घर सिर के ऊपर उठा रखा है, सारा गाम तमाशा देखै थारा। किस किस नै डांटूं मैं? सारा घर डांट तो राख्या सै। अरे तू घर का बड़ा, और कौन थामै घर नै? काम तो तेरा बणै ही बे। हाँ, मेरा बणै बाबू, तेल काढ लो, निचोड़ लो मन्नै, ठीक सै ना? एक बात बता, एकला मैं कमाणिया, हैं? 24-24 घंटे ड्यूटी करूं, ओवर टाइम करके मैं थक लिया, ये तो न्यू मान दिन 12 घंटे का आवे है, 36 का तो मतलब थाम 36 के 36 घंटे कमाए खाणा पड़े, न्यू करया करे के? भाई, नौकरी पे तो तू लाग रहा है, हैं? घर का धंधा देखिए, फूकण लाग रही, मैं करवाण लाग रही। और नू भी देख ले, सोनू की क्या हालत सै, वो के सोचता होगा, तड़के कलह मचाण लागे, सांझ करते हो तुम। क्या था माँ? एक आदमी इस घर में बीमार है, लेकिन उसका अपाहिज होण खातर पूरा घर अपाहिज हो रहा है, कोई भी कमा के नहीं खा सकता। यो झाड़ू पोछा तै घर कोन चाल्या करे, एक आदमी भी कर सके इस काम नै। कम से कम किते किराना स्टोर की दुकान करवा दो, उड़े बैठा रहोगा, 2 रुपये कमा के तो ल्याओगा घर नै। अरे वो बैठण जोगा कित सै इसा, वो खाट में पड़ा, दवाई गोली कितनी चालण लाग रही, कितना उस पर रुपया लगण लाग रहा। फिर कितना होगा यार रुपया, नू बता दे। अक म्हारे सर सै किमे। कमाण लाग रहा यार मैं। अरे शर्म कर ले, छोटा भाई सै और बड्डा भाई तो बाप के समान होया करे, और तू तो खाना पतो सो रहा है। क्यों मेरी जात के गाहक हो रहे हो? ठीक होने वाली बीमारी कोन्या उसकै, ये तो सारी उम्र का छापा हो गया है माँ, इसे खातर कमाऊंगा मैं। फिर जहर की गोली दे द्यां उसनै, मार द्यां? मन्नै दे दो ना, मन्नै खाणी पड़ेगी अपने आप तो, हाँ, चलेगा तो। एक मन्नै भी ल्या के दे दिए गेले। तू जरूर खुआओगी। तम नू कर लो ना। किमे तो खानाबदोश लुगाई कोन जीण देंदी, किमे थारी कलह। अरे हमने के कलह कर दी? हम भी कमा कमा के तेरा पेट भरया है, सारा कुणबा पाल्या है यार, अच्छी बात करने लाग रहा था भी। खूब पाल्या। अरे माँ बाप है ना, औलाद नै पाल पोस के ओट जोट करते हैं, पर औलाद और माँ बाप के टूक देणे भारी हो जाए। देख रखे सामने यो समाज। किस किस नै दूं टूक मैं? मेरे हराम हो रे टूक तो इस घर में। साला का छोरा है भाई, तू तो हद कर गया भाई। तू किसे ने के लाग्या? कहता हरीश भी ठीक सै, गलत ये भी कोना। इब नू देखण है, सोनू के ऊपर कितना रुपया लागण लाग रहा है, प्राइवेट धंधा हूँ यो करा सै, और कितनी तनख्वाह मिल रही सै इसनै, वो 12-15 हजार रुपये, उसमें इसकी गोली दवाई चाल जाए, घर का खर्चा क्यूकर चालेगा? खर्चा चलाना पड़ेगा, 5-4 साल और कमा लूंगा मैं, फिर खाट का मैं बैठ जाऊंगा, फिर कौन करेगा भाई इस घर का? करना तो नहीं पड़ेगा ना। इब नू देखे ना, जा सोनू आच्छा बिच्छा हो है, तो किमे काम धंधा वो है ना कर ले, इतनी सुणन की जरूरत कोन्या थी। छोरा भी सच्चा रोण लाग रहा है, एकला दाब पड़ रही है, पूरा कुणबे का एकला पेट भरण लाग रहा है। बराबर के हुए पाछे एक दूसरे की बाट देख्या ए करें। दो बहू घर में हो जा, वे भी न्यू सोचे, यो काम यो कर लेगी, यो काम यो कर लेगी, वो काम होवे कोना। नुआ दोनों भाई कट्ठे हो ना कमा ले, तो किसी ने किसी के मुंह का ना देखना पड़े। इब नु है, इसके ऊपर दवाई का खर्चा लग रहा है, मैं क्यों लगाऊं? चल छोड़ इन बातां ने, रोटी खा ले। पूरी जिंदगी का काम हो रहा है इब। रोटी खा ले मेरी खातर। ले आऊं सूं। के बात होगी? आपकी आंख्यां में आंसू? वक्त की मार है, समझ में ना आ रही। इसा टाइम भी था, इस घर में सारे राजी रहा करते। अर इब सब नै मैं भारी हो रहा हूँ। इसा कुछ कोनी, आप घणा सोचण लाग रहे हो। सोचण की बात ना है। अर मैं तन्नै कहूँ, तू भी बेशक मन्नै छोड़ के चली जा। पागल हो रहे हो? मैं थमने छोड़ के जाऊंगी? सोच भी किस तरह ली आपने या बात? तो उनकी बात भी गलत कोनी। घर की जिम्मेदारियां का बोझ इतना हो जा है, अर ऊपर तो मैं, अर इसे एकला किस किस ने संभालेगा? थम चिंता ना करो, सब कुछ ठीक हो जाएगा, बिल्कुल पहला की ढाल। कुछ ठीक ना होवे। जब मैं 2 साल और खाट में पड़्या रह गया, तो ठीक होण खातर इस घर में रह भी के जागा? आप उल्टे क्यां तै बोल्या करो सारी हाण। अगर थम इसी बात करोगे तो ठीक किस तरह होगे? भगवान पर भरोसा रखो। भगवान का ही करया है यो। के बेरा कौन सा जन्म की सजा दे रखी है। अब छोड़ो इन बातां ने। न्यू बताओ, के खाओगे? कुछ ना खाया सुबह तै। मन्नै भूख कोनी। क्यों कोनी भूख? दवाई भी लेणी है, बिना खाए पिए तो वे भी असर नहीं करेंगी, फिर ठीक किस तरह होगे? के सारी उम्र इस खाट में पड़े रहने की सोच राखी है? तू मेरे पे कम ध्यान दिया कर। क्यों ना दूं ध्यान मैं? और मैं ध्यान नहीं रखूंगी तो और कौन रखेगा? घर का भी जरूरी है, वा एकली लागी रह है, अर तू मेरे गेल्या लागी रह है, तो सबकै दिक्कत हो है। कोई बात कोनी, मैं अपने आप संभाल लूंगी। सविता। मधु, ठीक है? हाँ, बस। के बात, आज तो घणे दिनां में आई। हाँ, वो तेरी मदद चाहिए थी मन्नै। ए बावली, आज लग इसा होया है अक तन्नै मेरी जरूरत और मैं तेरे काम ना आई हूँ? बता, के मदद चाहिए? वो 5 एक हजार रुपये चाहिए थे मन्नै। तो रुपया की के ना है, ले ले रुपये तो। अर आज लग मन्नै क्या चीज ती नाटी है तेरे तै? पर देख, एक बात कहूँ, अगर बुरा ना माने तो। रुपये तो चाहे तू कितने ले जा, पर मेरा मानना तो नू है, कद लग मांग मांग के गुजारा करेगी? तू किमे काम धंधा क्यों ना कर लेती? के काम धंधा करूं? तन्नै बेरा है, डिग्री धरी की धरी रहगी, नौकरी किते मिलती कोनी। के करूं मैं, मेरे कुछ समझ में ना आ रहा। तो मैं कितने दिन तै कहण लाग रही तेरे तै, मेरी गेला चाल पड़्या कर। तेरी गैल किस तरह चालूं? तन्नै तो बेरा है, मेरे घरक्यां नै यो काम पसंद कोनी। तो घरक्यां नै यो बड़ा पसंद है अक तू घर घर रुपये मांगे। घर के तो किसे के राजी ना होते, पर जब कमाई करके उनके हाथ में धरेगी ना, अपने आप राजी हो जाएंगे। अर मेरे भाई भाभी कौन से राजी थे? अर इब देख ले, जड़ में घर गाड़ के रहूं हूँ, बोले कोई सा मुंह तै, कम तै कम अपने दम पे तो रहूं हूँ, किसे के भरोसे तो कोनी। अर तेरे आदमी नै देख ले, 2 साल हो गए खाट में पड़े, जब कमा के उसका इलाज करवाओगी तो वो ठीक नहीं हो जाएगा? कोई किसे का कोनी आज के टाइम पे, अपना आदमी अपना होवे है, कमा के न और उसका इलाज करवा ले। सही कहे तू, मन्नै भी इसा ए लागे, इब तो तेरे साथ चाल पड़्या करूंगी मैं। किस तरह, के करना पड़ेगा? तो कुछ ना करना, देख, थोड़े दिन तो यार धक्के खाने पड़ेंगे, अगर कुछ चाहिए तो मेहनत भी करनी पड़ेगी। तो थोड़े दिन तो मेरी गेला नुए चालना पड़ेगा, फिर जब तन्नै काम आ जाएगा ना, फिर तन्नै रुपये भी देण लाग जाएंगे। 1000-1500 दिन के थोड़े ना होते। सही में? अगर जे इतने रुपये मिल जाएंगे तो सही में उनका बढ़िया इलाज करवा पाऊंगी। तो मिलेंगे क्यां तै कोनी, यो सब तो तेरे ऊपर है। तू जितना जल्दी काम सीख जाएगी ना, उतनी ए जल्दी तन्नै रुपये मिलण लाग जाएंगे। ठीक है, तो तेरी गेल चाल्या करूंगी मैं, कल तै मन्नै अपनी गेल ले चालिए। ठीक है, तो नू बता, के बनाऊं तेरे खातर? चाय बना दूं? ना, कुछ ना, इब तो बस तू रुपये दे दे, वो दवाई लेके आनी है उनकी किमे। लेके आऊं मैं। देख स्याणी, के सोची थी और के बनगी। मैं तो राजी हो गया था कि मेरी बेटी मौज करेगी। वो कहा करें, करड़ाई दो डंग आगे चाल्या करे सै। अर कर्मां का फेर हो है बावला, कोई बात ना। अर माँ बाप तो जन्म के साथी हैं, कर्म के थोड़ी सै। अर वो कहा करें, माँ बाप सारे दुख बर्दाश्त कर सके, पर बेटी का नहीं। के करां, बटेऊ खाट पे बैठा सै, अर किमे कर भी ना सकदा आपां तो। तो मेरी बेटी मधु तो उसे पे पैसे धैले मांग सके, किमे खर्चा हो तो, हैं? किसका आगा हाथ फैलावेगी? अर जो कमाणिया था वो खाट पे बैठ गया। छोरी एक एक रपिये मोहताज होगी। के करां, तो अपणे धोरै भी दो आने कोन्या, अक उसका किमे सहारा ए लगा द्यां, इतने मजबूर हो गए। आपां तो न्यू रूखी सूखी भूखे तसाए रह भी ल्यां। अर छोरी के कोना चाहिए उसने घर में, पर करां के, फोन करके न्यू कहण जोगे भी कोनी, बेटी हम तेरा सहारा लगावांगे। यो ही तो दुख सै, पीसे धेले का या पिलसण मिलै सै, घर का गुजारा होणा मुश्किल हो रहा सै। इस बात का तो मन्नै भी बेरा सै, अर मेरी मिलदी हो तो न्यू करां, एक में दुख सुख पा के काम चला ल्यां, अर एक की छोरी धोरै पुचा द्यां। पर बेरा ना कड़ै आंट लाग रही है, कितने दिन हो गए बनवाई नै, इब लग पिलसण ए ना आई है मेरी तो। गरीब आदमी की स्याणी कौन सुणै सै? ये भी ठाड्यां के काम बणै सै, हैं? पीसा धेले आला आदमी हो तो पिलसण आ जा बण के ना। सही। और देख किसे करम सैं अपणे, छोरी दे दी परमात्मा नै, एक छोरा और दे दे तो न्याल हो जाए हमारे। सही कहो, अड़े दुख आवै, आपां किमे करण जोगे कोनी। जे आज मधु का भाई हो तो अपणी बाहण नै संभालै अर जाके, चाहे वो किमे काम ना करता और उसके न्यू तो और मेरी बेबे का सहारा लाऊंगा किन्ने तै ठाया पटकी करके नै। पर हम किसे बदनसीब माँ बाप सां। भाई का म्हारी बेटी दुखी है। और भाई का तो न्यारा सहारा हो सै। भाई हो तो छोरी सौ शेर की हो सै। कह तो दे सैं चाचा ताऊ कुणबा, कौन किसका सै? ब्याह पाछै किसे नै पूछी सै, मधु किसी सै, राजी में सै, दुख सै, ना सै, किसे नै याद कोनी करी है मेरी बेटी। कौन याद करे था? न्यू मेरा दुख पड़ रहा खामखा नै, कदे क्याहें नै सेध ना जा। या तो राह चालदी मन्ने ना पूछदी, चाची ताई, न्यू धोरे कै लिकड़ जाएंगी, जाण जाणती ए कोनी हमने। बाबू, आप घर के बड्डे हो, आपने घर में ध्यान देणा चाहिए, के हो है अर के ना। ये के हो गया बेटी, न्यू तो बता दे, के बिजली पड़गी? इब न्यू बताओ, बहू बेटी घर तै बाहर कमाण ती जावेंगी, घणी सुथरी लागेंगी के? वा मधु तड़के लिकड़ ले है तैयार होकर सारा घर का काम धंधा छोड़ के। जीजी, मेरे हिस्से का मन्नै सारा काम कर दिया है। अर बाबू, मन्नै जाणा पड़ेगा। मैं रोज रोज की कलह तै तंग आ ली। मानूं थारे बेटे हैं वे, पर थम भी उन खातर कुछ नहीं कर सकते, क्योंकि थारे भीतर भी आ लिया बुढ़ापा। अर जब फेरे होए थे, जब म्हारा ब्याह होया था, तो उस टाइम पर कई वचन लिए गए थे, तो उन वचनां नै मैं निभाऊंगी। अगर मेरा पति खाट में पड़्या है, तो उसके हिस्से की कमाई मैं करके ल्याऊंगी। मन्नै पत्नी होण का हर फर्ज निभाणा है। ए, क्यूं बावली हो रही है? लुगाइयां की कमाई तै घर चालदे देखे हैं के किसे के तन्नै? माना बेटी, वो अपाहिज हो रहा है, पर तन्नै बाहर जाने की जरूरत कोनी। तू बाहर जाके म्हारा नाम कढवाओगी के? चाल, 8 बजे तो अगले का पहुंचना हो अर तू इब लग आड़े बात। हाँ, ले जा इसने सैड़ देसी खाट तै, करवा दो, म्हारा नाम कढवा दो गाम में, थोड़ी बहुत इज्जत सै ना, उसने मिट्टी मिला दो। बाबू, इसती कहण की किम्मे जरूरत ना है। क्यां तै? मन्नै फैसला लिया है यो, तो मैं जाऊंगी। ए बहू, ये फैसले भारी पड़ जाएंगे। देख्या बाबू, क्यूकर जबान लड़ावै थी तेरे आगे। इब न्यू बताओ, एक 200-400 की नौकरी में घर चाल्या करे के? और इन्हें खुद देखनी चाहिए, मर्द माणस रहे जब घर में कमाण आले, ते के जरूरत पड़गी इसकी इसी? अरे बाबू, बहू बेटी घर तै बाहर लिकड़ी अच्छी ना होया करै। इतनी तो या न्यू जावे है, तड़के देखिए इसे कै पांख लाग जाएंगी। सही कहवै बेटी तू, पांख तो लाग जाएंगी। न्यू बेरा पट जा ना लुगाई नै, मैं कमाण लागी, तो वा ना तो धणी की इज्जत करे, अर ना जो धणी के घर आले सैं, उनकी इज्जत करे। हाँ बाबू, तन्नू ये तो समझाणा चाहूँ हूँ मैं। पहले तो न्यू कहा करदी, मैं इतनी पढ़ रही हूँ, अरे और घणी मरोड़ हो जाएगी, जब 2 रुपया हाथ में ल्याण लाग जाएगी। बस रोला तो यो है, इब करां के, वो छोरा खाट में बैठा है, कहवां तो अगली मानने कोनी। ते बाबू, इसके धणी तै बात करो, न्यू काम ना चाले। के बात करूँ धणी तै? धणी हमने दिखण लाग रहा भाई। और कहवांगे ले उसने फिर रांट जाएगा भाई, हम चलावांगे काम किस तरह चालेगा उस तरह देखी जाएगी। और 2-4 साल खून पी लेंगे भाई, जितने हड्डां में रह रहे थे। डॉक्टर बदल ले भाई, कितने दिन हो ले तन्नै खाट में घले, किमे आराम लाग सै अक ना लागता, न्यू बता दे मन्नै तू। डॉक्टर बदले तो भाग बदल जाएंगे माँ, जो लिख रहा है वो होना है। भाई। और फिर तन्ने भी बेरा है, पां का काम है, धीरे धीरे ठीक होगा, एकदम तो हो कोनी। अरे, यो तो ठीक होगा जिब हो जाएगा। तन्ने यो के कर दिया? हैं? तन्ने वा बुढ़िया बाहर भेजी काम करण खातर, तन्ने कौन संगवावैगा भाई? भाई, तैं भी तो एकला ही लाग रहा था, तू किस किस का अरे पेट क्या मैं एकला लाग रहा था? तन्ने तो एक काम करया, दादी मरी तो पोती हो गए, रह गए तीन के तीन, बता। इब आड़ै घरां रहा करी, तेरा संगवा लिया करदी, माड़ा मोटा घर का कर लिया करदी। वा तेरी भाभी मन्ने जीण कोन दे इब। जीण की बात तो या हरीश, जद ब्याह ना हो रहा था ना, जद आपां एक दूसरे का सहारा थे। अर इब ब्याह होंदे ही तो दुश्मन बरगे लागण लग गए। क्यों खामखा की फालतू बात करे सै, हैं? क्यां का दुश्मन लागण लग गया भाई मन्ने? तेरा सारा तो करण लाग रहा खाट पे पड़्या पड़्या का, अर मन्ने में तेरा जहर भरया के दुश्मन दिखाई दे है। कच्ची दुश्मन वाला काम करया मन्ने? भाई, खाट में पड़े तो माँ बाप भी कोन सुहावैं किसे नै जल्दी ही। एक मौसरा औलाद उन तै भी मुंह फेर ले। अर मैं तो तेरा भाई हो गया। फिर क्यों राड़ कर रहे हो तुम? नू बताओ, हैं? काल ती तो तू भी कुण कुण करया करता, हैं? मैं सारा इसके ऊपर खर्चण लाग रहा, नू कर, अरे 2 रुपया घर नै तो आवैगा, अरे इसका सारा लाग जाएगा। तो काम घर में रह के भी हो सके सै, घर तै बाहर जाणा जरूरी कोन था। अरे रही भाई। एक दो गां बांध दे रे, को कटड़ी बांध दे, चमासा चर के ना 1.25 लाख रुपये मैच हो जाए, बता। तेरे काम का रोणा पड़ रहा है, तेरा तेरी लुगाई का है। काम भाई तो काम मैं बाध कर दूंगी, और क्या होगा, नू बता तू। अरे भाई, बात नहीं हो रही, जे काम करण गई है, इसा काम ना करवा दी, तड़कै गाम राम हाथ जोड़ के लिकड़ना पड़ा हमने। काम ढंग का करेगी तो जाण दिए बाहर नै, अगर फिजूल खर्ची और बेवजह की जगह पे गई। जाणा ए क्यों सै बता, घरां रह के कर ले बता। भाई, वा कलह करण लाग रही। दूध 80 रुपये किलो, 85 रुपये किलो हो रहा है, इसका भी संगवा ले, आड़ै घरां भी कर ले, किमे दिक्कत आ जाएगी? क्यों थूक बिलोण लाग रहे हो तुम, हैं? ये हम बिलावां हां। अरे आज तक गई सै, लिकड़ कै नै। मेरा तो आज जीणा हराम हो रहा है। तेरा जीणा ना वा लुगाई बस कर रही सै। तो फेर वा भी गलत कोनी, अपनी जगह सही सै वा। ना, थम तो दोनों ठीक सो भाई, हम गलत सां। क्यों राड़ बधा रही है? खाट में पड़्या ना, जा मेरे भूंडा लागा है सबनै। जमा कदी बढ़िया बात ना पा रहा माँ, किमे बात कह लूं, कदे खाट में पड़्या ज्यादा बात आवै सै। मैं तो कहण सुणण का भी चोर हो गया इस घर में। भाई, किमे ना हो रहा, माड़ा टाइम सै यो, काट लो कुकरे शांति तै। मेरे कहण में शांति भंग होवै थारी, काट लो टाइम शांति तै, और टाइम भी माड़ा थारा ए सै, मैं तो कदी काचे काट रहा सूं। इतनी बोली ताने मारे हैं दोनों लोग लुगाई, धरी जा ना ठाई जा ना इनके तो। कोई बात कोनी माँ, समझूं मैं सबकी। बाबू चिंता ना करे, गई है ना कमाण, उसनै शांति तै कमा लेण दो। ये भाई बात है, घर ना रहा करती तो भी कलह थी, कमाण निकल गई तो भी कलह है। खामखा किते वा उल्टा कदम ठा बैठी, फिर कित बड़ूंगा। देख बेटा। इसी बात का डर लागे बेटा। क्या करने लाग रहे हो जी? पत्नी हूँ आपकी, अपने हाथां तै चा दूंगी। किसी बन रही है? माँ, माँ ए। ये के आ रहा है? क्यों कलह तार रही है? एक आधा काम करूं तो उसनै करण मत दिए। आप तो बैठी है रानी। हाँ, तो काम में काम करती रह जिए। यो देख तेरी लाडली बहू के कारनामे। के आ गया? पी लो तो। कौन है यो? हैं? आप बैठो। और किसके गेल ये गुलछर्रे उड़ान लाग रही है? जाणै है के तू इसनै? इब्बे इसकी गुद्दी तोड़ के आऊं। मैं क्यों जाणू थी? मैं जाणू और तो क्या तन्नै कहूँ, और माँ पे पकड़ लेती इसनै। मेरा देवर तो माँ कती मन्या मान लिया इसनै। ये काम करण जावै है तेरी बहू बाहर, है पैसे कमावेगी, कमाई करके ल्यावेगी। नू पैसे कमावेगी के या? नू बता दे, गाम राम में म्हारी क्या इज्जत छोड़ी? अरे हरीश कहवै था, जब भी मैं हरीश तै छो मान ले रही, तेरा बाप भी कहवै था, उससे के सिर पर चढ़ण लाग रही हूँ। अब मन्नै 2 रुपया घर नै आवैगा, बचैगा, सोनू की उस पर हाँ, तो फिर बचा लिए ना पैसे, पर इज्जत कोनी माँ रहवै कत्ती, जमा माटी में मिला दी इसनै। Our new बता दे माँ, मन्नै कै साल हो लिए इस घर में आई नै, घर तै बाहर पाँ कोन टेक्या है, और इसनै बहुत सुथरा काम कर दिया माँ, झंडे लहरा दिए कती इज्जत के। जिसे झंडे गाडण लाग रही ना, इन झंड्यां नै मैं पाड़ भी जाणू हूँ, ठीक? आण दे आज उसनै घर में, नहीं पंचायत बैठा दूं ना, तो मेरा नाम पुष्पा नहीं। पंचायत तो बैठेगी माँ, तू नहीं बिठाओगी तो यो गाम राम बिठाओगा। देख लियो, का पाणी बंद करवा के मानेगी इस गाम तै म्हारा। वो तो मैंने देख लिया था। अब जिस दिन तो वो छोरी का लया जाण लागी है ना, अरे मन्नै फिर भी अपनी बुद्धि में पत्थर गेर लिया था, कोई अच्छा काम देवाती होगी। मन्नै के बेरा ये नाटक पाटकां में बाड़ेगी उसनै, शर्म ना आई इसनै, बेऊ नै, कदे किसे आदमी गेला खड़ी है, कदे किसे गेला। अरे ये बेड पे बैठ कर ना। हाँ, रोज के नए नए खसम बनावेगी, बेरा पट जाएगा थामनै। न्यू लात मार के जांदी रहो तै आड़े तै। आड़े मजबूर हूँ, मेरा छोरा खाट में घल रहा है, पर ये तो नाजायज फायदे ठा रही है मेरे छोरे के खाट में बैठ के। आज तो हद कर दी इसने। आण दे घरां, इसकी देही ना बदा दूं ना, फेर कहिए मन्ने तू। ठीक सै माँ, आज तो फैसला होए के रहोगा। जे ये काम करेगी ना, फिर मैं तो तेरे बेटे ने लेके होऊं न्यारी। या बदनामी हम ना सहवां, जो ये गुरछर्रे उड़ान लाग रही है बाहर जाके ने किसे किसे गेल्यां। बदनामी तो कोई ना सहवे, ठीक है ना, थम सहो ना हम सहो। अरे गाम राम के कहेगा, अक बड्डे बूढ़े बैठे हैं, देख या के करती हांडण लाग रही है, मुंह काला करती हांडण लाग रही है। मैं तो शुरू में नाटी थी, मैं तो नरी रोई थी मेरे बाबू आगे, पर थारी तो आंख्यां पर रुपयां का पट्टी बांध रखी थी ना कती। देख, तू बात ना घणी आगे ले जाण लाग रही है। मन्ने भी नू सोची थी, कोई बात ना, दो रुपया घर ने लियावेगी। और थम भी कुण कुण रख्या करते 24 घंटे। हाँ, तो फिर इब सोच ले ना, जमा सुथरा काम कर दिया इसने। ये तो सोच लिया, जो करना है वो तो करना है। ये तेरे बाप ने आ जाण दे आज, देख तू फिर। बाप के बस का ना है किमे भी, बाप करे ना तो पहले कर लेता। माँ। के करण लाग रही माँ, यो पागल पुगल होगी के? मैं पागल होगी? हैं? पागल भी मैं होगी? तो किमे होया भी हो गया? यो टांग के ने कड़े लिकड़ के जाया करे, तू नू बता। कड़े मुंह काला करके आया करे। बोले। कितने के यार बना रही है बाहर ने। माँ, सोच समझ के बोल ले ना, जो मुंह में आवै वो बकण लाग रही है। मैं सोचूं, मैं समझूं, तू क्या कर रही है वो? सब किमे काले कारनामे म्हारे आगे आ लिए तेरे। के करे तू? के करूं इसा, जो थारे हाथ उठ गए? अच्छा, इब या बात भी हमने बतानी पड़ेगी? किस किस गेल्या सोवे है बेड पे, न्यू बता हमने। सोच समझ के बोलिए, नहीं इबकी बार मेरा हाथ उठ जाएगा, मैं भूल जाऊंगी मेरी जिठानी लागे है। हाथ किस किस के? और जबान किस किस की बंद करेगी, नू बता ना तू। अरे ये फोनां में जो दिखला, मेरे छोरे का नाजायज फायदा ठा रही है, वो खाट में पड़ा तो। माँ, किमे फायदा ना ठा रही मैं, वो सिर्फ मेरा काम है, काम करूं मैं अपना। अरे इसे इसे काम होया करे के? कदे किसे की लुगाई बनेगी, कदे किसे के गेल्यां खड़ी होगी और किसे के गेल्यां चा पीवेगी। तो माँ, इसे काम के रुपये मिले हैं मन्ने, और वो सिर्फ एक नाटक है। अगर उसमें उसकी लुगाई बन रही, उसका मतलब यो कोनी मैं उसे की होगी। वाह, तेरे फैसले तो सारे जायज हैं। अरे काल ने वे रुपये देंगे, किसे गेल्यां सोणा है फिर? माँ, प्लीज। क्या ये प्लीज? छो भी उठे माँ इसके, इसकी पकड़ के गुदड़ी धरती में मार दे के जब टिकेगी। हाँ। मेरा हाथ लाण की कोई जरूरत नहीं है, मैं कोई भी इसा गलत काम नहीं कर रही जिससे थारी इज्जत पर दाग लागे, समझ गए? डट जा सती सावित्री, डट जा। वे वीडियो ना सब ने देख ली होंगी, आज तो हमने देखी है। तो माँ, वो वीडियो है और कैमरे पर जो दिखाया जा रहा है वो ही है, उसके पीछे कुछ गलत कोनी कर दी मैं। अच्छा। और जो सबने दिख गया वो गलत किस तरह हो गया माँ? किस किस ने सफाई देगी? अरे वो तो एक हमने दिख गया कैमरे पे, उसके पाछे के के करती होगी तू? हाँ, के सबूत है तेरे धोरे? अपनी बता। बहू पे जमा भी विश्वास कोनी तने? के विश्वास करूं जब मेरे बेटे ने तू खाट में पाई रहे, तू छोड़ के जा रही है, के विश्वास करूं? उसे के इलाज खातर जाऊं मैं। हर जगह तन्ने मेरी नाड़ नीची करवा दी, ठीक है? मैं हर हाँ, या तेरी सोच है, मन्ने कोई भी इसा काम नहीं करया है। मैं इब भी तेरे ते एक बात कहूँ। मन्ने ना तेरे प्रति सबकी सोच बदली है इस घर में, समझी? माँ ठीक सै, ये जोड़े हाथ, थमने जो सोचना है वो सोचो, मन्ने किसी की सोच ते कोई मतलब कोनी, मेरा जो जी करेगा मैं वो करूंगी। मतलब तो तन्ने रखना पड़ेगा अपने घर ते, अपने परिवार ते, समझी? देख ले माँ आकड़, जब मड़ी भी ढीली पड़ी हो तो। देख रखी है, इसके बाप धोरे फोन करवाना पड़ेगा, इसके माँ अर बाबू आओगे ना, वे टकार के जाएंगे इसने। सही है माँ, मन तो ठीक है ना, झोला ठा के उनकी गेल कर दिए चलदी। कुछ तो करना पड़ेगा, बेइज्जती सहूं कोन्या इस घर में। मौसा, तन्ने लागे छोटी सी बात है, इसके चक्कर में मेरी तो लुगाई भी छोड़ के चली गई। तड़के जा सै तो मैडम जी बन के ना टांग के पर्स बता, शाम ने आओ सै, घर का धंधा फूक फूक के अगली कर गई हाथ खड़े ऊपर ने। मैं क्यां के बड़ूंगा ये बता? हैं? मेरी माँ पे कितना काम होगा, मैं आगा मूती सोनू वाली संगवा होया, फिर मैं मेरा काम हो जा, मैं ड्यूटी करूँ, घर का संगवाऊँ, कड़ै जीऊँ कड़ै मरूँ, बताओ ना एक बारी। तन्ने तो कह दी बेरा, कोई बात कोनी भाई, कमा के तो ल्यावे सै, फूक दे नहीं सी कमाई ने। क्यां तै खामखा बात बड्डी करण लाग रहे हो थम? बात बड्डी है जिब करां सां। देख लो। घर में रुपया आण लाग रहा है, फिर भी थारे दिक्कत हो रही है। अरे वाए हाथ का रुपया के फब्या करे? वाए हाथ का कोनी, मेहनत की कमाई है मेरी, ठीक सै सब। तन्ने सारे गांव ने बेरा, हमने भी बेरा हुए, सारे पुर पाट के म्हारे आगे। तेरी मेहनत ने म्हारी इज्जत नीलाम कर दी बोड़िया। ठीक सै, किते ना तो तन्ने हुक्का पानी पीण जोगे छोड़े। नोंदा आया करता गाम में तो गाम वाले नोंदा भी देना छोड़ गए म्हारा तो बता। ब्याह वाले भी कोनी बुलाते, इसते बड्डी और के बात होगी? म्हारे ती भी, मेरे ती भी टोक्या है। कान मुकान भी कान बोच के जावां सां मौसा, कान बोच के, बता दी तरती बात है। ए बेटी, यो काम सै ना मन्ने भी ठीक कोन लाग्या तेरा। के काम होया कलाकारी आला? चौधरी साहब, या कलाकारी कोना, या कलहकारी है। यो वास कर गया कलह म्हारे घर में। माँ, कोई भी काम छोटा या बड़ा नहीं होता, ठीक सै? हालात इंसान पे के बेरा के काम करवा दे, अर जिस काम तै म्हारा पेट पळण लाग रहा है, वो काम बुरा किस तरह हो गया? काम छोटा बड़ा कोनी होंदा, मान ली तेरी बात है। काम अच्छा भूंडा तो होवे सै, अर यो तो जमा धाप के भूंडा काम सै। अच्छा काम कर दी तो आंगनबाड़ी में लाग दी, किते डॉक्टरनी लाग दी, किते चपड़ासी लाग जा, इसतै बढ़िया तो, कितना बढ़िया काम था। सरकारी नौकरी नहीं होंदी। अरे सरकारी सब करके खावे हैं। धंधा तो हुआ है, यो भी तो प्राइवेट फूकण लाग रहा। मेरा सुसरा उसकी तो साड़ियां की दुकान पर लाग जा, इसतै बढ़िया तो किते जूते की दुकान पर लाग जा, 70 काम सै। बेटी। ठीक कर। यो एक काम टोया तने। काम घणे सै, फिर यो काम छोड़ दे। अर जी। बाबू, किस तरह छोड़ दियो काम? मेरा आदमी तो खाट में पड़ा है, उसका अक्सर की तो काम मैं करवाऊंगी। ये तो तेरा आदमी क्यों मिला कोनी के घर में? मौसा कोना छोड़े। बाबू, सबने बेरा किसाक मिलण लाग रहा, किसाक नहीं, ठीक है? मधु, ये जिस दिन तक खाट पकड़ी है ना, उसे दिन तक ताने पताने देण लाग रहे हो। ताने कौन देण लाग रहे हो? काम तो करो बराबर में। या को बात बढ़िया। जिस दिन तक खाट पकड़ी है ना, उस दिन का मेरा खून पसीना की कमाई खुआण लाग रहा मेरे भाई ने। अरे हमने देख लिया, तू म्हारे ढूंढ का ऊट मटीला करेगी, इतना सांस कोनी लेवे। बाबू, मन्ने देखना मेरा घर किस तरह चलेगा, ठीक सै, किस तरह मन्ने उसका इलाज करवाना है। तो मन्ने मेरा काम पसंद है, मैं अपना काम करूंगी, मैं नहीं छोड़ूं। चाहे पंचायत करो, चाहे किम्मे करो, ये जोड़े हाथ, मेरा पैंडा छोड़ दो। तो बेटा, यो काम के काम का है? मेरा तो दिया तेरा काम न उजड़ुआ, ठीक ही बाप का तो बसावेगी। मेरा उजड़वाना था, मेरी तो गई बन्नो छोड़ के ने। हमने तो देख लिया, म्हारे छोरे का हमने ही करना सै। वा बहू सै बडली, वा भी चली गई, ठीक। अरे इसने थम ले जाओ। कोई दिन में या भी बाट आ जाएगी, अगर ये हालात चली गई तो कोई दिन में या भी बाट आ जाएगी। तो जी, तो मेरा भी राजी कोनी है जी, जिस काम के घर बट्टा लागू काम नहीं। थारी ना मानते जी, म्हारी क्या मानेगी यार? मन्ने तो कही सै धारा, ना कही तो न्यू बताओ कौन है। ऊपर ऊपर तक कही सै, हम तो कहंदे अच्छे कोन लागते, तो छोरी सै, डोगा लेके खाल क्यों ना तार दी, इतना बता। तन्ने कौन सा सांप सूंघ रहा है? तू अपनी छोरी ने समझा नहीं सकी, तो जड़ में तो खड़ी थी तू। खड़ी बोलण लाग रही है, पर भी न्यू के बेटी चुप हो जा, हम बात करने खातर आ रहे हैं, सांस भी पाड़ा हो तो, अरे गटक गटक सुनने लाग रही है। तो और क्या करूं जी, थम ही कितने बोलण लाग रहे, थारे कहे तो मान गई वा। चौधरी क्या खातर बुलाया था म्हारे? मौसी। छोरी ने समझाने खातर भी, थम समझा के चले जाओगे उसने। सारी सै तेरी देही होड़ी सै। माए बेटी का बसा करे, माए उजड़वाया करे। ठीक सै, तन्ने म्हारा उजड़वाना था मौसी, जमा खूब बढ़िया तन्ने भेबे के जूत मारे म्हारे तो। तो बेटा, कहण मतलब कसर कोन छोड़ी, कुआ कहण लागे थे हम इसने। जब आप नू देख लो ना चौधरी साहब, बडली बहू म्हारी चली गई, के रह गया म्हारे घर ने, हैं? कहना नू हो सके, हैं? इब कड़े ब्याह देंगे छोरे ने? वा तो पाठ आएगी। अतड़ का मन करे तलाक का केस कर देगी ना। हम भाज जाएगी अभी, देख लो, मैं दिखाऊंगी कि रंगत दिखण लाग रही है। ये कदे किसे ने खसम बना ले, कदे किसे ने खसम बना ले। तसल्ली के सै, टोह भी रखा हुआ, कौन को पता के तसल्ली सै, बता। और समझावां। हाँ, समझा दे। हाँ। मान जा किसे ढाल। समझा दे मौसा, हाथ जोड़ूं, तेरे पाँव पकड़ूं सूं, मेरा बस जाएगा, या घर रहोगी तो मेरे लिए भी आ जाएगी। ये कित्ते कोनी समझावे, वा बैठ कर उरेन परेन के लप्पो से तारेगी और ये पिघल जाएंगे बस। और फिर कहा, "हाँ बेटी, कर ले तू काम, तन्ने अपना देखना सै।" दोगले सै दोगले। यार किमे कह के गए होड़े, किमे बात पाओगी। मेरी बात सुन ले, अगर वा भी गई ना, तो न्यारा बैठा दो, इसका बाप के गेल कर दो, ले जाएगा अपना। म्हारे छोरे का क्या होगा? छोरे का भी करना है, ई भी अभी करा है ना। फिर इसने न्यारा क्यां में बैठा देगा? चली जाएगी, अपने घर ना काट देंगे इसने। या तो चली जाने की बात अलग बात है। या तो सारा ढूंढ ना काट के आड़े बसाएगी, छाती पे देख लियो था। मैं तो को रखूं ना, हाँ, छाती पे क्यों रख लूंगी भाई, हैं? मन्ने नहीं दिखता। अरे थम तो वही बात है, चौधरपणे में पाटे करो। हम तो लेकर जाएंगे घूंघट कर कर कने। लोग बाग तो थमने दुत्कारेंगे। अक देख थारी बहू कौन से लक्षण कर रही सै। तू उसका कह दे, उसने चौधरी ने जाके समझा दे। न्यू कह देख, आखिरी चांस है, के तो समझा के चले जियो। यो काम म्हारे पसंद कोनी, अगर या काम करे नहीं हो, तो अपनी ठा के घरां ले जाओ बस। हमने कोन जरूरत इसी बनने की। मैं तो ये बार बार कर दूंगी। हाँ, बस कर दे तो, जा। इब थम ए बताओ, नू थोड़ी करया करे, किसे किसे लांछन लगाण लाग रहे मेरे ऊपर। अगर उड़े जाऊं हूँ तो काम करूं हूँ, काम के रुपये लेके आऊं मैं, फ्री में बिठा के मन्ने कोई नोट ना गिणवावे। बात मैं समझूं हूँ, पर यो काम किसी ने करया तो कोनी ना घर में। तो गलत भी कोनी यो काम है। तो तेरी नजर में कोनी ना, इनकी नजर में तो सही। थारी नजर में के है? मन्ने तो किमे कही कोनी तेरे तै। जिस दिन मन्ने ऐसा कुछ लागेगा, उस दिन तो मैं कह ही दूंगा। बस तो, अगर आपने कोई दिक्कत कोनी ना, तो मैं और किसे की मानूं भी क्यों गी? एक दूसरे का साथ आपां निभाणा है। और रही घर आले की बात, इनका तो सुहाण कोनी, इन तो फालतू कमाण लागी ना, इनका रड़कण लाग गया मेरा रुपया। इसी बात नहीं सोचा करा, जिसी तू सोचण लाग रही है। रुपया का रिश्ता तै के लेणा देणा? इब लग समझ में नहीं आई, रिश्ते रुपया तै हैं, अर यो सारा रोला रुपया खातर हो रहा है। कद खाट में पड़े थे, जब के इनका रड़कण लाग रहे हो, कमा के कोन देंदे, जब बे तो सारे रिश्ते दूर हटण लाग रहे हैं। चल ठीक है, इब तो सारी चीज सही है। सही है, रहण तो कोन दे। कोई बात कोनी, तू अपना काम कर। अर एक बात और, थमने एक बार मेरे ते एक बात कही थी, अक तू दूर चली जा मेरे ते, छोड़ के चली जा, तो थम नू ए समझ ल्यो, मैं छोड़ के जा रही हूँ। और अगर मैं दूर भी जाऊंगी ना, तो भी कमा के थारे ते ही दूंगी। चल, मैं कुछ कहूँ तेरे ते, क्यों बात ना बढ़ाण लाग रही है? माँ बाप हैं, पुराणे ख्यालात के हैं, जरूरी थोड़ी ना है जो काम आपां करां वो उन्हें सही लागे। उन्हें अपणे मन की कह दी जो कहणी थी। तो इन्हां नू तो सोचणी चाहिए, मैं के बाहर गेरूं हूँ, कमा के तो इस घर में ल्याऊं हूँ, सारे बरतदे होंगे। कोई बात ना, समझ जाएंगे धीरे धीरे। ठीक है, तो वे रुपये मन्ने अलमारी में धर दिए हैं, सुबह डॉक्टर के चले जाइयो और दवाई पाणी ले आइयो अपणी। और हाँ, अगर कुछ खाण का मन हो ना, तो मैं फोन ले आऊँ, ऑर्डर करके मंगा लियो। इब तो मैं नू कहूँ जींस टॉप भी पहरण लाग जा, क्यों साड़ियां में लदी रहा करे। चालै नहीं कड़े की जींस टॉप, तन्ने तो बेरा ही है, मेरे घर के पहले मेरे काम ने पसंद नहीं करते। जै घर क्यां ने नू बेरा पाट गया अक या जींस टॉप पहरे है, फिर तन्ने बेरा नहीं के होगा। तो सीन सीन में पहर लिया कर, घर तो पहर के आणा जरूरी है? सीन में भी देखैं तो हैं वीडियो, उन्हें तो बेरा पाट ए जागा। इब उन्हें वीडियो देखण का भी शौक हो गया के? के सोचण लाग रहा है? क्यां खातर बुलाया था? क्यां खातर बुलाया था? हाँ। इज्जत का जमा नाश हो लिया है, ढेला उठ लिया सारा सौदा का। चलो, कई दिन का उठ रहा है, इस बात पर तो रोज बहस हो बाबू, या कोनी। अरे उस बहस का मार गोली। तो? इब तो वह गेल इसका घरां ती आण लाग गया रे। कुण आ रहा था? मैं भी कोनी जाणता उस छोरे ने, पर बेटा, बात इब इज्जत के ऊपर आ ली है। उस छोरे ने पकड़ के मेरा साला ने और घरां ल्या, पहला तोड़ांगे देही उसकी और फिर करांगे पंचायत। जिब जाणता ही नहीं तू, तो किसने पकड़ के ल्याऊंगा बाबू? अरे तो इस बहू का पीछा करेगा ना, तो तन्ने आप दिख जाएगा वो कुण सै, और उड़े के उड़े दबोच लिए मेरा साला ने। या तो मेरा लगदी बात सै। नहीं तो इज्जत सै ना बेटा, हाथां तै जा ली सै, क्योंकि वो छोरा तो पड़्या खाट का में, वो तो लाचार हो रहा है, वो मैं तन्ने कोई इसके टांग बांह तोड़ के गेर दे ना, किस किस ने पकड़ेगा बता? 70 जगह चक्कर चालदे पावेंगे इसके। या तो बात खाण लाग रही मन्ने भीतर भीतर, बाहर लिकड़ देणी शर्माण लागी। बेइज्जती का तो काम ए सै यो। अच्छा, बहू तो हुई के बात? वा तो कह सै, बात होण नै होवै सै। न्यू तेरी भाभी का घरां झोला धरवा दे, तू आ जांगी। हैं? इन्हें शर्म आंदी कोन्या के थारे चक्कर में इसका बडना का उजड़े बैठा है, या तो अपणा हांडै स्वाद में स्वाद लेंदी, बहाना दो पीसा का हो रहा, मैं कमा के ल्याऊं हूँ। कमाई भी कोनी देंदी, आपे उड़ावै सै, कदे किम्मे ल्यावै, कदे किम्मे करै सै। भाई, के इसकी समझ में बात नहीं आ रही, करे के पीसा का। के करां इब? अपणा रास्ता तो कोनी। इसके माँ बाप बुला लिए, वो समझा के अगली नहीं मानना तो के कर ल्यां? न्यू कहा करा, जिसकी उतर जा लोई तो के करा कोई? उसने ऊपर ऊपर तो समझा के गए हैं माँ बाप, भाई, भैंस है सारी। ठीक है, छोरी इन बातां देख तो जो नया शिकारी पाल्या नहीं ना, इसका इलाज बांधण देर गल इसका ही बांध दूंगा एक तो। ठीक सै बेटा। हाँ। बेटी, बावली बात नहीं करया करे। काम वो ही करना चाहिए जिसमें सारे घर के राजी हों। तो माँ, मैं कोई भी गलत काम कोन्या करती, थम विश्वास करो ना मेरी बात का। थमने भरोसा कोनी के बाबू मेरे पे? मैं कोई भी ऐसा काम ना करूँ जिससे थारी बदनामी हो, जिससे थारी नाड़ नीचे न हो। बेटी, हमने तेरे पे विश्वास है। इब घर में तकरार हो सै ना, काम तो मानना कोई बड़ा छोटा ना होंदा, कमा के खा ले। तो कमा के खाण लाग रही हूँ मैं, किते नहीं मैं तो गलत धंधे कर दी। तो घर में जूत तो बाजै है ना, सारे घर के नाराज सैं। और ये उलाने बेटी हमने भी सुननी पड़े सै। तो माँ पीसा तो आवे है ने, उसे पीसे तो उनका इलाज होण लाग रहा है। मैं भगवान तै बस या प्रार्थना करूँ दिन रात, मैं रुपये कमा लूँ और कुकरे न कुकरे उन्हें ठीक करा दूँ। पर बेरा ही ना के हो रहा सारे घर आळां का। और देख, मेरे सासू ससुरे और मेरा जेठ, उनने बेशक मेरा काम पसंद ना हो, पर थारे जमाई ने तो भरोसा है ना। जब वो मेरी गैल है तो मैं इनके बारे में क्यों सोचूं? जब परिवार में आपां कट्ठे रहां हां ना, तो हर सदस्य के बारे में सोचना पड़े बेटा। यो मत भूले कि तू उसे परिवार की सदस्य है और उस घर की बहू सै, जाए तो कहवैं। बेटी, हमने तो ये संस्कार तो कोनी दे रखे, तू तेरे खुद के बारे में सोचे, परिवार के बारे में सोच, तू तो कती स्वार्थी बन गई है। बाबू, स्वार्थी बनन पर मजबूर करी गई हूँ मैं। दिन रात ताने मन्ने सुने हैं। बेरा मेरे ते के के कहा करदे, इसका खसम तो खाट में पड़्या है, या साज सिंगार किसके नाम का करे है, कड़े ते लत्ते ले ले पहरे है, म्हारी कमाई खा है। ठीक, मन्ने सुने ताने। तो बेटी, सुने तो हमने भी सै। अरे तो बाबू, रुपया ही सब कुछ आज के टाइम पर, रुपया ते सारे रिश्ते नाते हैं, इतना तो देख लिया मन्ने। बेटी, पीसा के लिए इज्जत भी होनी चाहिए। करेंगे तो कर लेंगे इज्जत, मेरा धणी इज्जत करे है ना, मन्ने और किसी की इज्जत की जरूरत भी कोनी। अरे माँ, मैं थारे धोरे शांति ते बैठण खातर आई थी, तमने तो आंदे होए रागड़ छेड़ दिया। तो बेटा, उनके मन में तो न्यू है अक हम गलत करां हां, तेरा साथ दे के ने समझा दे। तो माँ बाप मेरे हो, साथ मेरा ही दोगे थम, पड़ोसियां का देण कोनी जाओ। इस बात का हमने बेरा है, तन्ने बेरा सै, पर वे ना समझते बेटी। ये तो पहले ही रोवां सैं, बोले बेटी ने कंधे कोन्या, हम कहो तो यो ये काम करे। ठीक सै बाबू, अगर थारी भी ये बात ना तो मान की टाल कर दूंगी आगे ते। यार ना तो कौन नाटै, न्यू कर अपना साबत होना चाहिए, दुनिया तो भौंकण की बनाई सै। साबत थारी बेटी सौ की सौ है। म्हारा गाम में लिकड़ना मुश्किल हो लिया है। तैं तो आड़ै टांग लेके पड़ा रहे, जीणा हराम म्हारा कर राख्या, बेइज्जती करवा राखी सारे गाम में। लोग वीडियो चलावैं तेरी बहू की अर देखें, अर हम लिकड़ां ना गाम में, न्यू देखण लाग जां, नीची नाड़ करके लिकड़ना पड़े उड़ै के। क्यों नाक कटवा दी तन्ने म्हारी? भाई, पायां ते लाचार हो रहा होगा, जबान ते तो कोन्या समझा सकै है अगली ने बैठा के ने, तेरी तो मान लेगी, म्हारी तो, म्हारा तो मुंह काला करवा दिया। तड़के पर्स लेके लिकड़ जा है, तेरा ख्याल सै ना म्हारा ख्याल, ना घर का ख्याल। सवादां में जा भाई, उसने घर की ना पड़ रही, ठीक? उसका असली रंग तो तन्ने आज दिखाऊंगा, अगर वो देखे पाछे भी नहीं बोल्या जा ना, तो डूब के मर जाइए। बाबू, मेरे तै के रंग दिखावैगा? किस्मत ने मेरे तै तो घणे रंग दिखा राखे हैं, अर सारयां के दिखा राखे हैं। मारया होगी मुंह, होगी, होगी राजी, तरवा दी होगी इज्जत तन्ने म्हारी। बाबू, के बोलण लाग रहे हो? थारे घर की इज्जत सूं मैं, बिराणी कोन्या। अरे म्हारे घर की इज्जत तो तन्ने तार तार कर दी जमा, इज्जत है। के कर दिया मन्ने इसा? के कर दिया? और के करेगी, ढाल के ठाई करे, तेरा गला गला लाग। अरे इसने कड़े ते लिया, यो कौन सै? यो वो कोनी? तो यो ही था, तो इसका गला है। चाचा, मैं तो इसका फैन सूं, इसके नाटक देख्या करूं, फोटो लेऊं था मैं तो। क्यां का फैन सै यो, कितने कुल्लर यो? इसके कल तो देश आओगा, तड़के और भी कोए आके मलंग कह देगा, फैन सूं। न्यू। मैं बाणा का कुर्सी का है, बिवाड़े। न्यू क्यों कह देगा कोई? अर चाची, जो कल मिल्या था ना, जो चाचा ने देख्या, वो भी फैन ए था। वो तो बस न्यू कहणा चाहवै था कि मन्ने थारी वीडियो देखी है। अर काम कोई भी गलत ना होता, इंसान की सोच ए गलत होवै है। न्यू तो ये नाटकां में जिनकी लुगाई बणै, उनकी बाहण भी बणै है। बाहण तो ना मानते थम। स्याणी, ज्ञान ले लो इस धोरै, इसने तो बिगाड़ रखी सै या, असली जड़ तो या सै। बिगाड़ क्यां में दी? दूसरे दिन पां लिकड़ गया था इसका। पां क्यां में लिकड़ गया घर? यार, तन्ने तो म्हारा घर में जो खून बजवा रखा रोज की रोज। तन्ने और कोई काम ना बताया, हैं? इन नाटकां में बाड़ी तन्ने या। इसने चाहे किम्मे काम बताया हो माँ, आज तेरी बहू ने कमा कमा के तेरा बेटा तो अपने पायां पर उल्टा खड़्या करे दिया। सोनू, तू ठीक हो गया? अरे यो तो भाग्गां का रोला है भाई, पीसे तो मैं भी लगाण लाग रहा था। इसकी किस्मत अच्छी थी, गलत मेहनत करण लाग रही थी, इसके पीसे गैल गैल इसकी दुआ भी काम आ गई। मैं पीसे लगाया करता जब कौन कौन करया करता भाई, तो मैं तेरी भाभी कड़ा रखा करती, मैं भी क्या करूँ ना, तो कसर तो मन्ने ना छोड़ी तेरा इलाज करवाण में। वक्त वक्त की बात हो भाई, 2 मिनट पहले तो इसने पाड़ के खाणा ना हो था, अर आज इसके बराबर में तन्ने मैं खड़्या दिख गया, तो तेरे लफ्जां में भी लहजा आ गया। अब ठीक हो गए? ठीक तो मैं घणे दिन का हो रहा था, बस देखूं था। बस तो, इब मैं ना करूँ यो काम। इब आप जिसी भी दाल रोटी कमा के ल्याओगे, मैं उसे में गुजारा कर लूंगी। पागल हो रही है तू? जिस काम ने अपना घर सुधार दिया, उसने छोड़ेगी? अरे, ये तो मन के मतभेद थे, आज ना तो कल खत्म हो जाएंगे। काम बुरा ना होंदा कोई, अगर नीयत अच्छी हो तो। अर चाची, सबकी सोच थारे जिसी है अक यो काम गलत है, पर गलत कोनी। किसे की मजबूरी हो जाए अर किसे का शौक हो जाए। इसकी तो बेचारी की मजबूरी थी, इका तो कोई शौक भी ना था इस लाइन में आण का। गलती म्हारी है, हम समझ ना पाए इसने। और इसने जो काम करा दिल ते करा, पर गलत लेके गए तो हम लेके गए उसने। म्हारा ही नजरिया गलत था, पर नजरिया साफ सुथरा होना चाहिए तो काम कोई भी गलत नहीं होता। बस तो माँ, इब एक काम करांगे, बाहर भतेरी हांड ली, इब तो अपना घर का चैनल बना लिया, आड़े वीडियो शूट कर लिया करांगे। मैं बाबू का रोल करूंगा फिर। और मैं तो माँ का करूंगी।